रामलाल भैया, ओ रामलाल भैया। जय जोहार मुनीम, आ बैठ। रामलाल, तो रामलाल, तुम्हारा ट्रैक्टर का किस्त बचा है यार। अच्छा, कतेकन बाँचे? वही 20,000 बचा है। ले बने हे, ये महीना में चुका दूँ, महीना के। रामलाल, और सब बढ़िया? सब बने बने मुनीम। ये बता मुनीम, तैं इही गांव के मुनीम हरस? हाँ, वो तो हूँ मैं। त फेर छत्तीसगढ़िया होके छत्तीसगढ़ी में काबर नहीं गोठियास? देखो सुनो रामलाल, बात ऐसा है कि मेरा क्या है, बड़े बड़े लोगों के साथ उठना और बैठना होता है। अगर मैं उन लोग के सामने अगर छत्तीसगढ़ी में बात करूंगा तो लोग हंसेंगे यार, मेरा मजाक उड़ाएंगे, मेरा पोजीशन घट जाएगा यार। समझते नहीं आप, क्या छत्तीसगढ़ी छत्तीसगढ़ी रट लगा गया, क्या रखा है इस छत्तीसगढ़ी में, ये बताओ मेरे को, कुछ समझ नहीं आता इस छत्तीसगढ़ी। त सुन मुनीम, हमर छत्तीसगढ़ म फेर रेडियो, अच्छा। टीवी, ये मन छत्तीसगढ़ी म देखावत हे, सुनावत हे। रेलवे स्टेशन मन म घलो छत्तीसगढ़ी म गोठियावत हे, प्रचार प्रसार करत हे। बस स्टैंड मन म घलो छत्तीसगढ़ी म प्रचार प्रसार करत हे। अउ हवाई अड्डा म घलो अभी प्रचार प्रसार चालू हो गे हे, सूचना दे बर चालू हो गे हे। अउ आजकल वो मोबाइल मन घलो छत्तीसगढ़ी म गोठियाय ल धर ले, त हमन काबर लजावत हन जी? रामलाल, तैं झन लजाय कर, अउ हकन के ठाठ ठाठ पेल के छत्तीसगढ़ी गोठियाय कर, अउ अगर कोनो हाथ देथे, त गरब अउ गुमान करे कर कि हमर बोली भाखा के सेती ककरो मुंह म मुस्कान अउ हंसी अइसे। रामलाल, तैं झन लजाय कर। हव रामलाल, तैं सही गोठ ला बोलत हस। हमर भाखा सब्बो जिनिस म शामिल हे अउ बड़का भाखा हे, ओमे लजाय म शरम के कोई बात नहीं हे। मैं हकन के गोठियाहूँ रामलाल। रामलाल अंकल, रामलाल अंकल, आपको मेरे पापा बुला रहे हैं। अरे, आ नोनी, भीतरी आ। सुन नोनी, मोला का कहेस तैं हा? अंकल। अंकल ला छत्तीसगढ़ी में का कहिथे? कका। हाँ, त मैं कोन आंव? कका। अच्छा, बने। त छत्तीसगढ़ी में काबर नइ गोठियास नोनी? कका, मोला सब ना देहाती समझथे। त सुन मोर बात ला नोनी, जेकर खेत खार रहिथे, जेकर खपरा छानी घर रहिथे, अउ जेन हा छत्तीसगढ़ी गोठियाथे, उही ला देहाती कहिथे। अउ गर्व से बोले कर, हव मैं देहाती, हव मैं देहाती कहिके। झन लजाय कर नोनी छत्तीसगढ़ी गोठियाय म। हाँ कका। हाय काजल, कल कॉलेज कैसे नहीं आई थी? वो ना, मैं गाँव चले गई थी। कैसे छत्तीसगढ़ी में बात कर रही है बहन? गाँव में कका है ना, तो वो बोलते थे छत्तीसगढ़ी में गोठियाय करो, बोलते थे। तो आज से पहली बार छत्तीसगढ़ी में बोलते। और प्रशांत, हमू मन छत्तीसगढ़ी में गोठियाबो आज से। वो गोठियाय भी बोलते। हाँ। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी पढ़बो, छत्तीसगढ़ी लिखबो, छत्तीसगढ़ी गोठियाबो। धन्यवाद। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ केहे भर ले नइ हो जाय, अंतस के गोठ ला जुबान म लाय बर पड़ही, तब होही छत्तीसगढ़ी। अउ फेर हमर छत्तीसगढ़ महतारी हा भारत माँ के रतन बेटी ए, वइसने हमन छत्तीसगढ़ महतारी के मान बढ़ाबो, छत्तीसगढ़ी म गोठियाबो, छत्तीसगढ़ी म पढ़बो अउ छत्तीसगढ़ी म लिखबो। संगी, जुरियावव, सकलावव अउ गुनव, हमर छत्तीसगढ़ी भाखा के उपयोग करव।